साल के आखिरी दिन 31 दिसंबर के जिला मुख्यालय मनेंद्रगढ़ म होने वाला बहुरूपिया प्रदर्शन आज भी आयोजित करे जात हे। एमे अलग-अलग क्षेत्र से आने वाला कलाकार मन के टोली मन बहुरूपिया के रूप में रंग रोगन करके, अलग-अलग प्रकार के वेशभूषा धारण करके लोगन मन के सामने अपन कला के प्रदर्शन करथे। पाछू कतकोन बछर ले आयोजित होने वाला ये कार्यक्रम में ये बछर भी जिला के आसपास के इलाका के कलाकार मन कतकोन किस्म के पारंपरिक पात्र के बहुरूपिया के रूप धर के लोगन मन के बीच में मनोरंजन करत हें। बहुरूपिया प्रतियोगिता के मनेंद्रगढ़ में आयोजन एक पुराना परंपरा हवे। एखर मुख्य उद्देश्य यहाँ के सांस्कृतिक धरोहर ला संरक्षित करना, स्थानीय कला ला बढ़ावा देना और नगरवासी मन ला एक बेहतर सांस्कृतिक मनोरंजन प्रदान करना हवे। आयोजन के दौरान अलग-अलग जिला से युवा कलाकार मन के टोली बहुरूपिया के वेशभूषा में सज धज के नगर के अलग-अलग चौक चौराहा में खड़े हो जाथे, अपन कला के प्रदर्शन करथे। ए दरी के आयोजन के खास बात हवे कि बहुरूपिया प्रतियोगिता दो अलग-अलग वर्ग म आयोजित करे जात हे, जेमा किशोर वर्ग के कलाकार मन बर अलग प्रतियोगिता हवे, उहें वयस्क श्रेणी के कलाकार मन बर भी अलग से प्रतियोगिता रखे गे हे। एमे नगद पुरस्कार के व्यवस्था भी हे, संगे संग मान्यता प्राप्त संगठन के कलाकार मन ला विशेष प्रोत्साहन दे के भी व्यवस्था करे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।